संगवारी मन ला जय जोहार हे। हमर गांव से 1 किलोमीटर के धुरिहा में हावे नीचे कोहड़ा। त नीचे कोहड़ा में का होइस, पहिली के बात हरे, त ओकर बहू मन ह दीपावली आने वाला रिहिस हे, त पहिली का होय कि दीपावली आय, कोई भी तिहार रहय, त चुरकी मन ह घर में जाके चूड़ी उड़ी पहिनाय। त ओकर सास ह कथे अपन बहू मन ला कि मैं ह लकड़ी बजात हों, त मैं ह एहे ल बता दूहूँ चूड़ी पहिनइया, एहे ला चुरकी ला, त ओहा आही अउ घर में चूड़ी पहिनही अउ जाही, अइसे कहिके। त ओह कथे, "हाँ अम्मा, बता देबे," अइसे कहिके। त का होइस कि ओकर बहू मन ह घर में बूता करत रथे, त दू झन माई लोगन मन आथे ओकर घर में चूड़ी पहिनाए बर। त ओ मन ह ओला बुलाथे अउ अच्छा चूड़ी उड़ी ल पहिनथे, त उंकर मन के नजर रथे ओकर हाथ में, काबर के ओकर दोनों हाथ अइसे रथे टेड़गा टेड़गा। त ना, जब ओह चूड़ी पहिनात रथे नहीं, त ओकर बहू मन के नजर रथे ओकर हाथ में, अउ चूड़ी पहिना के जाथे, तहन ओकर सास आथे, "आय रिहिस वो चुरकी ह चूड़ी पहिनाए बर?" अइसे कथे। त ओमन कथे, "हव अम्मा, आय रिहिस हे, पहिने हन ये दे चूड़ी," अइसे कहिके। तहन ओकर आय के बाद में सांझ कुन ना चूड़ी पहिनइया चुरकी ह जाथे उंकर घर में। त ओह कथे, "अई, तेहा तो अभी सुबेरेच कुन आय रहे दई, तोरेच कर ले तो चूड़ी पहिने हन, हाँ दे अउ आगे हस," अइसे कहिके कथे। त ओमन ह कथे, "नहीं दई, मेंहा तो अभी आत हों या कहाँ हों बिहने कुन," अइसे कहिके कथे। त ओह कथे, "अई, त ओह कोन होही त दई, जेकर हाथ ले हमन चूड़ी पहिने हन, अउ कहा ओकर हाथ मन ह टेड़गा टेड़गा रहा," अइसे कहिके। तहन ओकर सास ह कथे, "हत रे भोकवी हो, ओह कोई चुरकी मुरकी नो हरे, ओमन ह ना चूड़ी पहिनाए बर आय रिहिस, ते मन ह परेतिन हरे," अइसे कहिके बताथे। त संगवारी हो, कई बार ले ना परेतिन मन ह रूप अउ भेष बदल के घलक आ जाथे। त चूड़ी पहिनइया के रूप में आय रिहिस हे। त ए कहानी ल बता रिहिस इहीच करके एक झन नानी हे, जे ह हरे उंचे नीचे कोहड़ा के मइके हरे, अउ ए ह ओकर ससुरार हरे। त आप मन ला मोर ये कहानी कइसे लगिस, त प्लीज सब्सक्राइब कर दू अउ लाइक करके, कमेंट करके बताहू।